तो आज आप मन ला सुनाबो एक गरीब किसान के कहानी। चलो एला शुरू करथन। एक गांव म एक अमीर जमींदार रहय। ओला अपन पैसा म बहुत घमंड रहय। जतका ओखर मेर पैसा रहय, ओतका ओह कंजूस भी रहय। अउ जेन किसान ह ओकर खेत म काम करय, तेन ला बहुत जादा काम करवाय, लेकिन ओमन ला एको कन पैसा नइ देवय। मजबूर किसान मन तभो ले काम करय। वही गांव म रामू नाम के एक किसान रहत रहय। ओखर मेर एक कन खेत रहय। वही खेत म काम करके अपन अउ अपन परिवार के गुजारा करय। रामू बहुत काम करने वाला रहय। वो दिन भर अपन खेत म काम करय अउ अपन मेहनत के दम म अतका फसल पावय कि अपन परिवार बर दू समय के रोटी दे सकय। गांव के बाकी किसान मन रामू ले जादा खेत रहय। ओमन रामू के मेहनत देख के हैरान रहि जाय कि कइसे एक कन खेत म अतका फसल उगा लेथे। एक साल गांव म बहुत दुकाल पड़ गे। बिना बारिश के खेत खलिहान मन सुखाय ला लग गे। गरीब मन कर कोई रास्ता नइ रहय खेती करे बर। ओमन बारिश ऊपर ही निर्भर रहय। एखर कारण उखर सब्बो फसल ह बर्बाद हो गे। रामू के साथ भी इही होइस। अपन छोटे कुन खेत म कइसे भी करके खेती करत रहय अउ अपन परिवार ला पालत रहय। ओ अब भूख मरे के कगार म आ गे। मजबूरी म ओहा गांव के जमींदार ले पैसे मांगे बर गिस। जमींदार ह कंजूस तो रहिस, ओहा सोचिस कि अगर रामू ला पैसा दे दंव, त ओह तो वापस नइ कर सकय। एखर सेती एला अपन खेत म काम म लगा दंव। मेहनती तो हवय अउ मजबूर भी, कम पैसा म डबल काम करवाहूं। ओह रामू ला कहिस, "देख रामू, मैं ह तोला करजा तो नइ दे सकंव, लेकिन तोर अतका मदद कर सकत हंव कि तोला अपन खेत म काम म रख लूहूं, तोला महीना म 1000 रुपये दे दूहूं।" त रामू ह बोलिस, "लेकिन मालिक, दूसर किसान मन ला तो 2000 रुपये देथस।" जमींदार ह बोलिस, "करबे त कर, मोर मेर किसान के कमी नइ ए।" मजबूर रामू ह का करतिस, दुख होके घर आ गे। फेर बिहान दिन ले जमींदार के खेत म काम करे ल धर लिस। उहाँ बहुत मेहनत अउ लगन ले काम करय। ओह 4 महीना के काम ला 2 महीना म ही कर दय। ये देख के जमींदार ह बहुत खुश हो गे, लेकिन एखर मन म मक्कार जाग उठ गे। ए सोचिस कि 4 महीना के काम ल तो 2 महीना म ही कर दिस, अब एला काम ले निकाल दंव का? एखर सेती मोर 2 महीना के पैसा बच जाही। ओह रामू ला अपन तीरा बुलाइस अउ ओला 2 महीना के पैसा देके कहिस, "रामू, ए ले तोर पैसा, अउ कल जुवर ले मत आबे। अब मोला तोर जरूरत नइ ए।" ए सुन के रामू ह बहुत परेशान हो जाथे। बड़ मुश्किल से ओखर घर चलत रहय। अब अपन परिवार ला कइसे पोसही? ओह जमींदार मेर गिड़गिड़ाए ला लग गिस कि ओला काम ले नइ निकाले। लेकिन जमींदार ह ओखर एक नइ सुनिस अउ ओला काम ले निकाल दिस। रामू के आंखी म आंसू आगे अउ वापस घर चले गिस। चिंता ले ओला रात भर नींद नइ आइस। बिहनिया उठ के फैसला लीस कि ओहर फेर जमींदार मेर जाही अउ ओखर कर बिनती करही कि मोला फेर काम म रख ले करके। ओहर जमींदार के घर के आगू म जाके बइठ गे। बिहनिया जमींदार उठिस, त रामू ला बइठे देखिस। ओह रामू ले पूछिस, "का होगे रामू, काबर आय हस?" रामू ह जमींदार के गोड़ म गिर गिस अउ कहिस, "मोला काम म रख ले मालिक, नइ तो मोर परिवार ह भूख म मर जाही।" जमींदार ओखर एक नइ सुनिस अउ ओला धक्का मार के निकाल दिस। अब रामू तो वापस घर लहुट गे, लेकिन फेर रामू ह बिहान दिन मालिक के घर जाके बइठ जावय अउ जमींदार भगा देवय। अब अइसने ओहर रोज करय। पूरा गांव म चर्चा होए ला लग गे। सब झन जमींदार ला बुरा भला केहे ला धर लिस। तंग आके जमींदार सोचिस कि काबर न मैं अपन परिवार संग कुछ दिन बर दूसर गांव चल दंव। मोला घर म नइ देखही रामू ह, त घर आए बर बंद कर दिही। बिहान दिन जमींदार ह अपन परिवार संग दूसर गांव चल दिस। 10-15 दिन रहि के अपन घर वापस लहुटिस, त उहां अपन दुवारी म रामू ल नइ देख के बहुत खुश हो गे। अउ सोचत हे कि चल, एकर ले छुटकारा तो मिलिस। लेकिन ओह चकित भी हो गे कि आखिर रामू ह आए ला कइसे बंद कर दिस। ओहर गांव वाले ला बुला के पूछिस, त पता चलिस कि रामू के तबीयत खराब हे अउ अपन घर म पड़े हे। जमींदार ह पूछिस, "का हो गे हे ओला?" एक गांव वाले ह कहिस, "मालिक, जब आप मन दूसर गांव चल दे रहेव, त आप मन के यहाँ चोर घुस गे रहिस, लेकिन चोर मन रामू के आँखी म दिख गे अउ अपन जान के जोखिम डाल के चोर मन से उलझ गे अउ ओला भगा दिस। उखर बीच मारपीट म रामू ह घायल हो गिस।" ये सुन के जमींदार ल बहुत अपन आप म शरम करे ल लगिस कि रामू ह मोर घर म चोरी करे ल बचाए बर अपन जान के बाजी लगा दिस। जमींदार पछताए ल लगिस अउ ओह रामू के घर जाए के फैसला करिस। ओह रामू के घर पहुंचिस त देखिस रामू ह खटिया म पड़े रहय, ओखर लइका मन भूख के मारे मरत रहय। ये देख के जमींदार ह रामू ले माफी मांगिस अउ फेर रामू के इलाज करवाइस अउ ठीक होए के बाद ओला काम म रखिस अउ पैसा भी बढ़िया देवत रहय। त कहानी ले सीख, कभू भी कोखरो साथ बेईमानी नइ करना चाही। हमेशा जरूरतमंद मन के मदद करना चाही अउ अपन काम ला ईमानदारी से करना चाही। अइसने हमर कहानी वीडियो सुने बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब जरूर करहू, ताकि हमर नवा नवा वीडियो के नोटिफिकेशन आप मन ला मिल सके। धन्यवाद।